सनबर्न जो आसा सनबर्न हांव कित्याक आर्ग्युमेंट करतलो म्हज्याकडे काय पेपर ना तू मोठे फार्मात आहे मग रजिस्टर कर FIR तू मोठे फार्मात आहे मग बीस तिंगच्यान टिकेटिंग ते न्हू ते टिकेटिंग ते तुक नासतना युजिंग युअर डिपार्टमेंट फार्मात जाल्यार FIR रजिस्टर कर तेंचे यू पुश टू रजिस्टर एन FIR स्पीकर सर दुसरो जे हे आम्ही सांगपाक सोदता हे सनबर्न मोडाय ते पीपल हॅव ऑब्जेक्टेड स्पीकर सर अगेन मिसलीडिंग द हाऊस आय एम नॉट मिसलीडिंग सनबर्न स्पीकर सर ताणे एप्लिकेशन केला हांवें सांगलें कांयच येवना वी हॅव आस्क्ड फॉर एक्सप्लेनेशन फ्रॉम देम ऑन वॉट बेसीस यू आर सेलिंग टिकेट जे आमी इंटरनेटार पळयलां आनी हाव ऑन वॉट बेसीस यू आर नॉट सप्लायड डॉक्युमेंट्स परमिशन कशें दिवंक शकता हे एक्सप्लेनेशन जेन्ना मागलां आणि कितें करूं But you register FIR. How can anyone use your name? How can they sell tickets without your in? Speaker sir, आज सनबर्नाचे जे एक inspection झाला. Speaker sir, this is not in interest. Speaker sir, जो मंत्री सांगता आन्सर दिना तो मोठ फार्मात मु. फार ते सनबर्न मध्ये मोठो. हे कोमिना जायना तो काय जायना. ते बिस्ती हे स्पीकर सर हे पड जाता स्पीकर सर कोमुदात म्हणजे कितें कोमुदात स्पीकर सर हाय तू कोमिनात म्हणला अरे सांग म्हळे कितें जो तो सांगता हे हेंचेर FIR रजिस्टर कर विदाउट युअर परमिशन विदाउट एनीथिंग व्हाय नॉट रजिस्टरिंग द FIR रजिस्टर एन FIR स्पीकर सर रजिस्टर एन FIR परमिशन नसतो कितको करू जाता इव्हेंट How can you do an event without? How are they selling that, Speaker sir? How are they selling tickets online? This is a fraud. Speaker sir, ticket. How are they selling tickets online? How are they selling? Speaker sir, जे मंत्री डायवर्ट कोना परमिशन ना जाल्यार रजिस्टर कर FIR. Say that he will register FIR. झालं तुमचे Honorable Speaker, I want to just make this point. एक single 31 जुलै हम Carlos Ferreira पर यार हे सनबर्नाचे पण उत्तर दी म्हणतीन दिला आन्सर अजून स्पीकर सर अगेन हांवें ताका सांगलें ताका आतां इंग्लिशीन सांगू कोंकणी कळना जाल्यार इंग्लिशीन सांगता वी हॅव एक्नॉलेज द रिसिप्ट ऑफ द लेटर विच हॅज बीन इनवर्डेड इन आवर डिपार्टमेंट ऑफ टुरिझम which talks about an application coming from some particular agency or the person. If you want, I will share it tomorrow on the floor of the House, which says asking for permission in Qtol for Sunburn without any valid documents. Without any valid documents. So ask without getting permission, how did they sell the tickets? Yes, sir. Without getting permission, how did they sell the tickets? Speaker sir, permission how are they selling the tickets? Permission नसतो tickets sell कोते ते सांग मरे स्पीकर सर डिमांड घेवपाचे स्पीकर सर डिमांड घेवपाचे without permission नसतना how are they selling the tickets स्पीकर सर आन्सर दी मरे आमकां तू आन्सर दी दिनात आयिल्ल्यो मागण्यो क्रमांक 20 आन्सर दिल नाही आन्सर दिल नाही FIR रजिस्टर कर ना म्हणजे स्पीकर सर रजिस्टर FIR रजिस्टर कर म्हणणे मान्य झाले स्पीकर सर FIR रजिस्टर कर तुम्हाला उलोवपाक सर FIR रजिस्टर कर अरे तू स्पीकर सर तुका काणकोण वचपाचें म्हाका